छेके की नी? हॅलो। हॅलो। हा। ऋषी बगाई मारो पाताळे माटी वता। आणि 300 ऋषी बगाई मारो बगाई रे। 300 पाताळ तो। आताळ पाताळ रसातळ असे सात पाताळे माई। 300 ऋषी पाताळे बेटो कुणसे रे। कुणसे पाताळे मा बेटो। ऋषी भगवंता। आणि सप्त पाताळे माई जातानी बेटे बेटो। हा। असो काई रे, काई रे। काई रे, ऋषी जातानी। अरे तुझा पाताळे माई। हा, आणि सुतो वेलो। भगवंता तीन जणा जातानी उठा रे, उठा हो। तीन गुण भगवंता। अन रज तम सत्व। हा। अन उंदा त्रिगुण मंदार भगवंता वो ऋषीन उठारे, उठारे, उठारे रे। उंदार होत काही कोनी वेतो। अन सारी निरंकार, सारी निरंजन थंडोगार वेतो। तो भगवंता वंदार वो ऋषीन उठारे, उठारे, उठारे रे। त्रिगुण की तेरा विचारो। रज तम सत्व, मा मोटो तू मोटो कतानी, उंदार वो त्रिगुण मंदार भगवंता। अन सारी निरंकार थंडो वेतो, पाप कजो मातो मालम कोनी वेतो, पुण्य कजो नी कोनी मालम वेतो, तो धर्म अधर्म कजो भी मालम कोनी वेतो। वो अधर्मी माई जातानी ये तिनी, उंदार धर्म पाप करना के पाप रे। पाताळे माई। हा। वंदाड कुणसो ऋषी जाऊ किसे सारू बघाई मार तसो काई वेगो जातानी। वंदाड रज तम सत्व वंदाड वोत सारी पाप निरंकार वोत काईच कोनी वोत थंडोगार के बरोबर जुर ये तिन्ही वोत के जनाबे ऋषि असो काई खारो नाही आवत है, अतिथि अंग काई चालू, काई रे। हा, साथीदार। अन भाई भेने घालगी, सावित्राबाई। हा। चांदा छेनी। चांदा सूर्यारो मुंडो कोनी दीदे रे बाई मा। अन धरती तर जू जन्म लीदी, जन्म हो। अन वो कुणस बाई छे, कसे त्राती जन्म लीदी, जन्म रे। बाई I Yamuna नदी में बाई। हा, कुणस बाई I ती यमुना नदी माई। हे जमी कोनी वेती उंदा पाणी रे माई। वो कमलेर फुले माई जन्म लेरी, जन्म रे। नारायण रूपी भगवंता, श्री कृष्ण भगवंता। अन के मथुरा माई पैदा वेगो, जना ओर आंग 4 महिना उंदाड आंग कुशबाराना। अन कीर्तिरे पेटे माई उंदाड राधा जन्म वेलती, जन्म रे। जन्म वेतो बी 4 महिना दाडो आंधी वेती। हा। ते सूर्यान कोनी दिटी, चांदानी कोनी दिटी। हा। अन धरती पर कांड कोनी मेली ती। यमुना रे माई एक कमलेरो फूल वेतो, वो फूले माई जन्म ले वेलती, जन्म रे। बाई जारी रे, कुणसे गामे मा बाई। राहुल रथ करंगा में माही भगवंता वृषभाना सतकीर्ति रे। वंदाड यमुना कंजान हुबे रे वंदाड भगवंता। तो माहिती एक चिके मंदिर मा एक बाळा रो, बाळा रे। आकाशवाणी जन केरी, एक कीर्ति माता, अन तार बेटे के बेटा छेनी, ये बेटी लेतानी आंग परण कर कर वंदाड भगवंता, मातेश्वरी हाते मिलती तो बेटी आकी कारण देखेन तैयार छे, तैयार रे। वंदाड बेटी खोर लागी, ना आकाशवाणी जन केरी। हा। श्री कृष्ण भगवंता आंग मथुरा माई गोकुळे माई रेवाळो छे। हा। वो आन देखे साई, ये राधा कने आकी खुलेवाळ छे, खुलेवाळ हो। ना बाई केगी, चांदा कोनी दिटी बाई, सूर्या कोनी दिटी, अन धरती पर भी टांगी कोनी मेली, अन के अंत के पर पेदाई मेली, पेदा रे। वंदाड राधा, अन के यमुना माई कमलेर फुले माई जन्मा यो मेली, जन्मा हो। हा, हनु छ भगवंता क्षेत्राती, नु बाई, अन के जन्म लेतानी, आंग राधारो, अन श्री कृष्णेरो आंग कहाणी चालेवाळ छ, चाले हे। बाई देवकी सेना, गोकुळ में। ये गुपमुळे मार मरू छे। एवढी चार महिना आंग राधा पैदा ये मेली, तो गोकुळे माई कृष्ण भगवान चला ये मेलो, जन्म हे। ते सारू, वो गोकुळे माई कुआवाळ छ राधा बेवन जगे सारू। जाऊ रे कन्हैया जो। हा, राधा केरी, ए भगवंता, गोकुळे माई श्री कृष्ण भगवंता जन्म लीधो छे। बोल, कु जान ते कु कतानी, अन राधा वंदार, अन भगवंता वंदार, मातेश्वरी हाते माई चल चल रोती रे, रोती रे। जना राधा जातानी भगवंता कृष्णेन मालम है की बचपनी माई। आ सारू तो राधा वो तो आंधी बेटी छे, म तो काई करू कतानी वंदार भगवंता, दोई लोक क्षेत्राती कुण लान मिलन करेवाळो छे अंग। वाह रे वाह। जे सारू। हा, आता निवासी नारायण चव्हाण 51 रुपया देता। संत श्री सेवालाल श्री आदिशक्ती सुधाकर। राधा जाता, राधान देख लीधो, जना कृष्ण नजर लागी, जना काई केचे, कुणाची गोपी री नजर लागी। कुणसी गोपीरी नजर लागी? एका नारी नीट जागी। अन कतराई समजाव तो बी काना। हा, समजेनी। अन रेशमी डोरेती। अन ते चांदीरो पालणो हलाई तो बी। हा। अन काना कतराई समजाव तो बी तयार छेनी तयार रे। हाय।